विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया पुलांम्ह नायः लिसे सल्लाहकार गोविन्द श्रेष्ठं च्वयादीगु बाखं मुना समुद्र मन्थन सफूया पितब्वज्या जूगु दु। विराट नेपाल भाषा साहित्य गुथि व पलिस्थाया मंकाः ग्वसालय् शनिबाः येँ जूगु ज्याझ्वलय् सफूया पितब्वज्या साहित्यकार हितकरवीर सिंह कंसाकारं यानादीगु खः। पलिस्थाया अध्यक्ष साहित्यकार पूर्णकाजी ताम्राकारया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् च्वमि गोविन्द श्रेष्ठ मफयाः अस्पतालय् वासः याकाच्वनादीगुलिं वय्कलं ब्वनादीगु बाखं भोइस मेसेज मार्फत न्यंकूगु खः। बाखंया नां खः ई बोधि। अथे चकचकम्ह जिमि छय्‌चा अज्याःम्हय्‌सित चिडियाघर क्यना वइ। लँ दुच्छिइ चकचक छेँय् थ्यंक वयाः झन गुलि चकचक, गुलि चकचक। हैरान जुयाः जिं धया, जिमि यःम्ह ग्रान्डसन चिडियाघरय् थात। चिडियाघरयाम्ह बान्दरचा छेँय् हे लात। तुंक स्वल जिमि छय्‌चां जितः। तप्यंक धाल, बाज्यायात जिं नं हाय्‌के। जिं न्हिलाः धया, ओके। बाज्या झन ग्रान्ड बाँदर, झन ग्रान्ड बाँदर। आहाहाहा। जिं छुं धाये लाइ, उकिया न्ह्यः हे जितः काउन्टरय् नकाः जिमि छय्‌चां ताप स्यू। जि अलमल जुल, ग्रान्डफादर, ग्रान्ड बाँदर, ग्रान्डफादर, ग्रान्ड बाँदर। ईया सुचं जिं थुल। छय् त्यात, बाज्या कुत। अथे ज्याझ्वलय् वरिष्ठ बाखं च्वमि हितकरवीर सिंह कंसाकार, समीक्षक प्राध्यापक नर्मदेश्वर प्रधान, नेपाल भाषा एकेडेमीया उपकुलपति मल्ल के सुन्दर, वरिष्ठ कवि डाक्टर योगेन्द्र प्रधान, अन्नपूर्ण कलेजया प्राचार्य चन्द्रप्रकाश राजभण्डारी, विराट नेपाल भाषा साहित्य गुथिया नायः महेन्द्रगोपाल कर्माचार्य लगायतं पिहां वःगु सफूया बारे थःथःगु नुगः खँ तयादिसें च्वमि गोविन्द श्रेष्ठया भिं उसाँय् कामना यानादीगु खः। नेपाल भाषा भाषी सकसियापाखें छगू याकनं हे स्वस्थ जीवन, स्वास्थ्य लाभया व भिं उसाँय् कामना यासें सकसियापाखें छितः सुवाः नं बिया। छगू याकनं हे भिं उसाँय् ताःई कामना यासें स्वचा बी फय्। छुं ई यः गोविन्द दाइया पिहां वयाच्वंगु सफू उतिकि लागि विमोचनया ज्याझ्वः दुगु मुनाखुमना थ्यन। स्वयाः जितः वक्ता कथं तयातःगु जुयाच्वन। हानं लिपा जिं गोविन्द दाइयात एसएमएस यानाः बिचाः यानाः एसएमएस गोविन्द दाइ स्वइगु लिसःया अपेक्षा यानाच्वना। भिंतुनाया फोन वल, विमोचन कार्यक्रम, सफू बारे न्वाना बीत तयातयागु दु। जिं धाल, गोविन्द दाइया स्वास्थ्य बारे न्यना, गोविन्द दाइ आइसियूय्। जिं धाल, जितः ला सःतय् जुल। गोविन्द दाइ गम्भीर कथं मवःगु धकाः जिं स्यू। वय्‌कः नापलाये, सफू बारे छलफल याये, अले छ्वयेका बिचाः यानाच्वनागु सुचुक। गोविन्दमान, भाजु गोविन्दमान श्रेष्ठजुयात जितः थौंकथं थन गु पासापिंसं मोबाइलय् व मेमेगु आइटी टेक्नोलोजीया माध्यमं व प्रत्यक्ष प्रसारण यानातयादीगु दु। वय्‌कः टिचिङ हस्पिटलया बेडय् च्वनाः, इन्टेन्सिभ केयर युनिटया बेडय् च्वनाः प्रत्यक्ष वय्‌कलं स्वयाच्वनादीगु धइगु जितः खंगु दु। अय्‌जूगुलिं थन हे उलिमय्‌बां जितः जिगु दुजःलपा छिगु भिं उसाँय्‌या जि नापनापं थन मुनाच्वंपिं सकलें साहित्य न्ह्यःपिं गुलिं पासापिंगु सकसिगुपाखें छितः जिमिसं लुमंकाच्वना, मतिना बियाच्वना। मेपिनिगु चिखि फ्वनेगु ज्या जक मखु कि नेपाल भाषा साहित्यया लागा व भाषा थाकुया ज्याया लागा उतिकं हे कर्मठ ज्या यानादीम्ह छम्ह नेवाः मियागु बाखं नं खः धकाः जितः याःसां खला गोविन्दमान श्रेष्ठजुया विषयय् थन न्हापा नं वय्‌कःया परिचय हे धाये धुंकल। वय्‌कलं व घाँटी मोबाइल बन्द जुइ मखु। वय्‌कः ल्यान्डलाइनय् झायाः ल्यान्डलाइन समयया उत्तर बी। मोबाइल बन्द मजुइ। अय्‌या बाबा, अय्‌या मां। वय्‌कःया व स्यागु चित्कार, व फोनय् जिं ताय्‌कूगु मन गथे गथे जुइ। वय्‌कलं धाइ, ज्याझ्वः कथं यायेमाली, कथं यायेमाली। वय्‌कःया अय्‌या बा, अय्‌या मां न्यंसां जि गोविन्द दाइ छु ताः याये माः।